नमस्कार। भारतीय कफ सिरप पर एबे आई ड्रॉप को नहीं चिंता। आई ड्रॉप पकाइबा परे जनकर मृत्यु होइथिबा बेले अनेक हराइछंती दृष्टिशक्ति। एहाकु नहीं चेन्नई स्थित ग्लोबल फार्मा हेल्थ केयर प्राइवेट लिमिटेड उपरे तमिलनाडु ड्रग कंट्रोलर और सेंट्रल ड्रग कंट्रोल अथॉरिटी होइछि चढ़ाऊ। कंपनी द्वारा प्रस्तुत एजरी केयर आर्टिफिशियल टीयर्स आई ड्रॉप रो विषाक्त प्रक्रिया प्रकाश पाइबा परे अमेरिका एही औषध को प्रत्याहार करि नैछि कंपनी। अमेरिका को पठा जाइथिबा तथा सील खोला जाई नथिबा आई ड्रॉप को फेराई अणा जाई तदंत कराजिबो बोली से कहिसंती। सेपटे ग्लोबल फार्मा पक्षरु कहा जाइछि जे अमेरिकार खाद्य और औषध प्रशासन बा एफडीए सह रखा जाइछि जोगसूत्र। एही औषध को व्यवहार न करबा लागि मध्य अमेरिकार उपभोक्ता मानको कंपनी पक्षरु करा जाइछि अनुरोध। एबे आसीबा केतोटी निहाती जानिबा संवाद को। रेल बजेट रे पुणी उपेक्षा करा जाइछि ओडिसा को। वर्ष वर्ष धरी राज्य सरकारक दाबी मुताबक केतेक प्रस्ताव को ग्रहण करूनाही केंद्र रेल मंत्रालय। बरगड़ नुआपड़ा भाया पद्मपुर रेल लाइन को मध्य मिलिनाही मंजूरी। रेलबाई क्षेत्र में ओडिशा प्रति अवहेला को नहीं बर्षिछंती सांगठनिक संपादक प्रणम प्रकाश दास। 2021-22 रे ओडिशा पई रेल बजेट रे आवंटित होइतिबा अर्थरु वास्तव रे केते खर्च होईछि ताको हिसाब को नेले ही प्रतिफलित हेबो स्वप्न साकार हेबार वास्तवता। तेणु ओडिशावासी को आ भुआ न बुलाइबाकू से करिछंती अनुरोध। जदि केंद्र काम करि पारु नाही तेबे चुप रहिबा भल हेबो। दीर्घ 9 वर्ष रे खोर्धारु मात्र नयागढ़ पर्यंत रेल चली परिछि बोली कहिछंती प्रणम प्रकाश दास। मंत्री नव दासंक हत्या अभियुक्त गोपाल कृष्ण दासंकु आउ 4 दिन रिमांड रे नेबो क्राइम ब्रांच। आहुरी 4 दिन गुडाई तुडाई जेरा करिबो क्राइम ब्रांच। प्रथम पर्याय रे 4 दिन रिमांड रे जाइथिले गोपाल, जहार आज थिला अंतिम दिन। शेष दिन रे क्राइम ब्रांच आगरे गोपाल बहु गुरुत्वपूर्ण कथा खोली कहिथिबा जणा पड़िछि। गोपालंक सह संश्लिष्ट समस्त व्यक्ति को कराजिब तदंत परिसरभुक्त। सेपटे हत्या मामलार तदंत केते दूर आगेछि से नै जस्टिस जेपी दास को अवगत कराइछंती क्राइम ब्रांच एडीजी अरुण बोथ्रा। एपर्यंत तदंत प्रक्रिया संतोषजनक रहिछि बोली कहिछंती जस्टिस दास। खूब शीघ्र घटनास्थल को जाई निजे अनुध्यान करिवे बोली मध्य कहिछंती जस्टिस दास। विश्वर अन्यतम प्रमुख शिल्पपति गौतम अदानी को साम्राज्य बुड़ाई देछि अमेरिकार इन्वेस्टमेंट रिसर्च फार्म हिंडेनबर्ग। 10 दिन में अदानी ग्रुप सहिलाणी 9,70,355 कोटी टंकार क्षति। विश्व बजार में 7,84,466 कोटी टंका बिजनेस करुथिबा अदानी ग्रुपर नेटवर्थ एबे पहुंची 8,14,111 कोटी टंकारे। अदानी ग्रुप नारे मनी लॉन्ड्रिंग, टिकस फांकी, स्टॉक मैनिपुलेशन, जाणीशुणी ऋण बढ़ाइबा भली अति संगीन तथ्य देथिला हिंडेनबर्ग। सेपटे अदानी समूह विरोध में आसीथिबा अभियोग जांच पई विरोधी जिद धरिथिबा कारणरू 2 दिन धरी संसद कार्यकलाप होईछि बाधाप्राप्त। जेपीसी बा जॉइंट पार्लियामेंटारी कमिटी जुगे जांच करबाको दाबी करिछंती विरोधी। कोरापुट जिल्लार विभिन्न उन्नयनमूलक प्रकल्प कार्यर समीक्षा करिछंती 5T सचिव भिके पांडियन। जगन्नाथଙ୍କୁ दर्शन करी मंदिरर उन्नति पाई जहा किछि आवश्यक से सबु कराजिबो पूरण। सेठारे 650 शଯ୍ୟା विशिष्ट डाक्तरखाना निर्माण कार्यर मध्य करिछंती समीक्षा। चलित वर्ष शेष सुधा कार्य सारिबाकू दिया जाइछि निर्देश। यापरे जिल्लार उपांत ब्लॉक नारायणपाटना गस्त करी विभिन्न उन्नयनमूलक कार्यर समीक्षा करबा सह देवमाली और कोटिया बुली से सबु पर्यटन स्थलीर विकास उपरे करिछंती व्यापक आलोचना। कोरापुट जिल्लार बोरीगुमा ब्लॉक रे मिशन शक्ति मां को कार्य मध्य तदारख करिछंती 5T सचिव। आज आरंभ होइछि ढेंकानालर विश्व प्रसिद्ध जोरंदा मेला। महिमा धर्म प्रचारक प्रभु महिमा अलेखंक देहत्याग दिवस को बड़ उत्साह सहकारे पालन करुछंती महिमा साधु समाज। राज्य एवं राज्य बाहरु आसिछंती अनेक श्रद्धालु। मेलारे प्राय 10 लाख श्रद्धालुंक भिड़ हेबार संभावना थिबारु 7 प्लाटून पुलिस मुतयन करा जायथिबा बेले सशस्त्र साधारण साधा पोशाकधारी पुलिस को नियोजित करा जायछि सुरक्षा कार्य। 2 जण अतिरिक्त आरक्षी अधीक्षकों अधीन 4 डीएसपी और इन्स्पेक्टर को बांटी दिया जायछि दायित्व। पुणी विश्वर सर्वाधिक लोकप्रिय नेता प्रधानमंत्री मोदी। अमेरिकीय कंपनी मनी कंसल्ट सर्वे रिपोर्ट रे मोदी को लोकप्रियता रेटिंग रही 78%। बाइडेन, ऋषि सुनक और फ्रांस राष्ट्रपति इमानुएल परी 16 राष्ट्रनेता को पछरे पकाइछंती मोदी। 68% रेटिंग सह तालिकार द्वितीय अछंती मेक्सिको राष्ट्रपति। 62% रेटिंग सह तृतीय अछंती स्विट्जरलैंड राष्ट्रपति।
40% रेटिंग सहित सप्तम स्थान में अमेरिका राष्ट्रपति जो बाइडेन एवं 30% रेटिंग 13तम स्थान में रही ऋषि सुनक। अमेरिका परे लाटिन अमेरिका रे देखिबाको मिलिछि चीन रो गुप्तचर बेलून। एने सूचना दैछन्ति पेंटागन मुखपात्र पट राइडर। चीन रो गुप्तचर बेलून उड़िबा जोगु बेजिंग गस्तरे जिबाकु थिबा अमेरिकार सेक्रेटरी ऑफ स्टेट एंटोनी ब्लिंकेन बातिल करिसन्ति तांको गस्त। अमेरिकार एही अभियोग को खंडन करी चीन कहिछि जे एहा एक एयरशिप हेउछि बड़ बेलून भली देखा जाउथिबा एक विमान। एहा भितरे वायुठारु हालुका गैस भर्ती करा जाइथिबारु एहा आकाशरे उड़ी पारुछि। अधिक पवन जोगु एही एयरशिप अमेरिका आडकु उड़ी जाइथिबा कुहा जाइछि चीन पक्षरु। जम्मू काश्मीर डोडा जिले में एवं जोशीमठ भली संकट 20 रु अधिक घरे सृष्टि होइछि बड़ बड़ फाट। एक मस्जिद एवं धार्मिक विद्यालय को घोषणा करा जाइछि असुरक्षित। 300 परिवार होइछन्ति स्थानांतर। प्रभावित अंचल रे स्थिति समीक्षा करुछन्ति जिला प्रशासन और जीएसआई। तेबे वर्तमान स्थिति नियंत्रणाधीन थिबा कहिछि प्रशासन। 2019 जामिया हिंसा मामला रे जेएनयू छात्र सरजिल इमाम और छात्र नेता आसिफ इकबाल तन्हा को दोषमुक्त करिसंती दिल्ली साकेत अदालत। किंतु 2020 उत्तर पूर्व दिल्ली रे दंगा को नहीं होइथिबा एतला आधार रे इमाम रहिबे कारागार रे। जेहेतु दंगा भिआइबा बेआईन भावे बहु लोकों को एकाठी करिबा और देशद्रोह भली अति संगीन दफा लागिथिला इमाम को विरोध रे। सीएए और एनआरसी को नहीं 2019 रे दंगा सृष्टिकारी भाषण देथिबा मध्य होइथिला अभियोग। कर्नाटक विधानसभा निर्वाचन पूर्व बीजेपी निर्वाचनी प्रभारी भाव नियुक्त हेले केन्द्रमंत्री धर्मेन्द्र प्रधान। कर्नाटक सह धर्मेन्द्र भल संपर्क थिबारु राष्ट्रीय सभापति जेपी नड्डा देले दायित्व। 21 मास पई भारतीय जिम्नास्ट दीपा कर्मकार उपरे कटकणा लगाइला इंटरनेशनल टेस्टिंग एजेंसी। 2021 अक्टोबर 11 रे होइथिबा एंटी डोपिंग टेस्ट रे फेल मारिथिबा दीपांकु करा जाइछि बासंद। एही समय पर्यंत कोनोसी प्रतियोगिता रे भाग नै पारिबे नाही दीपा। 2023 जुलाई 10 जाए जारी रहिबो कटकणा। 2014 कॉमनवेल्थ गेम्स रे ब्रोंज पदक जीतिथिले खेलाड़ी कर्मकार। आसंता 4 दिन थंडारे थरिबो आभ्यंतरीण ओडिशा। स्वाभाविक ठारू 2 रु 3 डिग्री पर्यंत कमिबो राति तापमात्रा। विशेषकर झारसुगुड़ा एवं सुंदरगढ़ रे शीत लहरी पई दिया जाइछि चेतावनी। 24 घंटा रे राउरकेला रे सर्वाधिक 7 डिग्री तापमात्रा खसिथिबा बेले झारसुगुड़ा रे 8.8, फुलबाणी 4.5 एवं भुवनेश्वर रे 3.7 डिग्री कमिछि पारद। तेबे आश्चर्यर कथा हेउछि जे फेब्रुआरी मासरे ही भुवनेश्वर तापमात्रा अतिक्रम करिबो 40 डिग्री। निहाते जानिबा संवाद आज पई एतिकी। नमस्कार।